बोला माई काहे गजब हो गई कैसे के चढ़ी दहिया वरदी हो बिहार पुलिस रद्द हो गई कैसे के चढ़ी दहिया वरदी हो बिहार पुलिस रद्द हो गई। माई हो के बुझलू ना बेटा के लाचारी फेले होई गइल सारा कइल तैयारी। कहाँ सुतल बड़ी माई माई हो के बुझलू ना बेटा के लाचारी फेले होई गइल सारा कइल तैयारी। जिंदगी से अब नफरत हो गई बात सोच दिल में दर्द हो गई कैसे के चढ़ी दहिया वरदी हो बिहार पुलिस रद्द हो गई कैसे के चढ़ी दहिया वरदी हो बिहार पुलिस रद्द हो गई। अभिले कुआरे बानी नौकरी के आस बा सारा धापुर बुए माई पूरा विश्वास बा। आजा आजा ए माई अभिले कुआरे बानी नौकरी के आस बा सारा धापुर बुए माई पूरा विश्वास बा। मिलल जे करवरदी गद गद हो गई अरुण चंदन के माई बध हो गई कैसे के चढ़ी दहिया वरदी हो बिहार पुलिस रद्द हो गई कैसे के चढ़ी दहिया वरदी हो बिहार पुलिस रद्द हो गई।